राम राम जी सारयां ने, स्वागत है आप सबका मेरे एक और व्लॉग में। तो आज सवेरे की शुरुआत मैंने कर दी थी पाणी के गिलास का गेला। और आज मैं बहुत जल्दी उठ गई थी भाई, क्योंकि आज था कन्या पूजन का दिन, तो काम बहुत ज़्यादा था। और मैं और मम्मी दो ही जने थे, तो फिर मैं यो साफ सफाई आला पर लाग रही थी, मैंने झाड़ू निकाल दी थी, पोछा मार दिया था। और मम्मी किचन में लाग रही थी खाणा बनाण, तो मम्मी ने छोले बना दिए थे। और देखो भाई, छोला का कलर है बताण लाग रहा है, कितने टेस्टी टेस्टी यमी यमी है। और नूने मम्मी ने आटा लगा दिया था, मम्मी हलवा बनाण लाग रही थी। और मैं झाड़ू पोछा करके नहा के फिर पूरी बना दूंगी। और चलो, मिलते हैं आपको नहाने के बाद। और लो भाई, मैं नहा ली थी और आज मैंने पहन लिया था सूट। तो सूट भाई मैं कदे कदे पहरया करूँ, जब मंदिर मंदिर में जाऊँ, तो आज मैंने सूट पहन लिया था। और उरे मैंने तेल गरम होने खातर रख दिया था, और आटा मम्मी ने लगाए रखा था, तो मैंने पूरी बनाने की तैयारी कर ली थी। और म्हारे बर्तन थोड़े इग्नोर करियो भाई, एस्थेटिक बर्तन थोड़े कम ही मिल्या करें, हम देसी लोग हाँ, तो थोड़े देसी बर्तन ही मिल्या करें, तो एस्थेटिक चीज़ थोड़ी कम में पाया करें, तो कोई बात नहीं, चलो। और फिर मैंने उधर सारा सामान धर लिया था। अरे मैं आपने दिखाऊंगी गोल गोल टेस्टी टेस्टी यमी यमी पूरी बना के। भाई मेरी पूरी बहुत बढ़िया बना कर फूली फूली, तो मैं आपने दिखाऊं। ये देखो भाई, मैंने पूरी बना दी थी और सारी पूरी फूल रही है और कलर भी बहुत बढ़िया आ रहा है। तो कमेंट सेक्शन में मेरी पूरियां की तारीफ हो जानी चाहिए, एक एक लाइक, एक एक दिल मेरे पूरियां खातर। तो चलो भाई, मैं सारी पूरी बना के फिर आपने मिलूँ। मंदिर में भी जाना है, वार होने लाग रही थी। तो फिर हम मंदिर में पहुँच लिए थे। और आज मंदिर में भाई बहुत घणी भीड़ हो रही थी, बहुत घणी भीड़ हो रही थी। वैसे तो हर अष्टमी ने भीड़ होया करे, पर इतनी ज़्यादा भीड़ कोनी होया करदी भाई। मैंने आज पहली बार इतनी भीड़ देखी है मंदिर में। पूरी लंबी लाइन लाग रही थी कई कई, और इबे भी आने लाग रहे थे। और वैसे हम बहुत लेट आए थे, 10, 10:30 हो रहे थे, फिर भी इतनी लंबी लाइन थी, तो सवेरे तो और भी ज़्यादा भीड़ होगी भाई। और उरे ये गद्दे गाद्दे, रात ने उरे प्रोग्राम होया करे नवरात्रि की, हर सातम आला दिन प्रोग्राम होया करे। म्हारे मंदिर में जागरण होया करे बहुत बड़ा, तो वे उसके उठाने रह रहे थे भाई गद्दे गाद्दे। और उरे हवन होया करे अष्टमी के दिन सवेरे सवेरे, तो हवन कुंड रख्या था। चलो भाई, हम भी लाइन में लाग लिए थे और म्हारा भी नंबर आ गया था। तो उरे माता रानी के दर्शन कर लो सारे जने। जय माता दी लिख देना कमेंट में सारे जने। और देखो भाई, डेकोरेशन मन्ने इबके बार बहुत ज़्यादा अच्छी लगी, जो या गोल्डन थीम थी, बहुत बढ़िया लागत थी या। फिर उरे मम्मी सिंगार का सामान ले रही थी, चुंदड़ी वगैरह, तो वे हमने दे दी थी उढ़ाण खातर। तो यो भाई उरे उढ़ाण लाग रहा था चुंदड़ी वगैरह, पर इसने गलती कर दी थी भाई, चुंदड़ी उल्टी उढ़ा दी थी। तो हमने इनती कहा, फिर ये नू बोले कि आप आगे ठीक कर दो। वैसे तो मंदिर के भीतर, मतलब जमा अंदर अष्टमी आला दिन जाण की परमिशन कोन मिल्या करे, क्योंकि भीड़ बहुत ज़्यादा होवे है, सारे जने जाण लाग जे तो फिर थोड़ा समझ ते बाहर हो जे भाई सौदा। पर चलो, हमने परमिशन मिल गई थी। और मेरी आवाज़ तो थोड़ा कॉम्प्रोमाइज़ कर लियो भाई आज, क्योंकि मेरा गला ख़राब हो रहा है। फिर हमने मोली बंधवा ली थी माता के दर्शन करके। और फिर हम साइड में भाई अर्चनाथ जी का और भैरवनाथ जी का मंदिर है, तो माता के दर्शन करके फिर उरे दर्शन होया करे। और अर्शनाथ जी, अगर आपने पता हो, जीण माता जी के भाई हैं, तो इनकी एक पूरी स्टोरी है जो मैंने भी सुनी है मेरे घर आल्यां तै, जो मंदिर में दादाजी हैं उनते। तो मैं आप ती बता सकूँ हूँ अगर आप चाहो तो, लेकिन आप मन्ने कमेंट में बता दियो अगर मैं उस पर एक अलग व्लॉग बनाऊँ या ना बनाऊँ। तो फिर हमने दादा खेड़ा के दर्शन करे, हनुमान जी के दर्शन करे। और देखो भाई, मंदिर कितना मस्त लागण लाग रहा था, उरे तो मंदिर का पूरा व्यू कैप्चर हो था। फिर हम दर्शन करके घर खातर निकल लिए थे। और आज बहुत थक गए थे भाई, सवेरे भी जल्दी उठ गए थे, तो मैं घंटा 2 घंटा सो गई थी घर आके चेंज चांज करके। फिर शाम में जब मैं उठी तो मेरे दादा चला रहे थे चाकी, चून पीसण लाग रहे थे। और यो चाकी चलाण आला काम, आटा पीसण आला काम भाई, क्या तो मेरा दादा करया करे, क्या मेरा चाचा, सब ने चाकी चलाणी है ना आंदी। फिर मैंने उरे आलू छोल दिया, हाथ में खा लिया था चक्कू, काम थोड़ा करूँ और चोट घणी खाऊँ, वाए बात हो रही मेरे गेला तो। फिर चलो भाई, खाना खुना खा लिया था शाम का। और फिर मेरी बेबे आ रही थी, तो मेरी तबीयत ख़राब थी, वा बेचारी मेरे पैर दाबण लाग रही थी। इसी बेबे राम सारयां ने देवे भाई, बहुत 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 प्यार है माँ बेबिया के बीच में, लेकिन है या इतनी प्यारी। फिर या उरे एक मेरे खातर कड़ा ल्याई थी, वैसे तो या मेरे खातर कोनी ल्याई थी, या आपे पहर रही थी, पर मन्ने यो बढ़िया लाग्या तो मन्ने यो खोस लिया भाई इस पे। चलो, म्हारा तो नुए चालदा रहवै, बेबे बेबे का किसनै बांडा। तो भाई मेरी तबीयत बहुत ख़राब हो रही थी, तो मन्ने गोली ली। फिर हमने दूध दाध पी के सोण की तैयारी कर ली थी। आज के व्लॉग में इतना ही। बहुत खूब सारा प्यार दियो, कमेंट करियो, लाइक करियो, शेयर करियो। धन्यवाद।